जय सेवालाल। पुना सारखी ऐतिहासिक नगरीम क्रांतिवीर शूरवीर सेवाभायारो स्मारक हेणो समाजे पुरता आनंद आणि स्वाभिमानेर वात छ। हालीमई मोबाईलेमई आबाल एक व्हिडिओ देखेम आयो, जे लार वोत मारहाणीर प्रकार ह्यो। ओमई जे भ्या व्हिडिओमई केरो छ की रातेर पुतळा बेटाडे बद्दल, सेवाभायार हातेमई तलवारेवाळो पुतळा न बेटाडता आशीर्वाद मुद्रामैरो पुतळा बेटाडणो, ये सारी वात ठरगी ती। आणि काही लोक वो ओनूर मनमानी किदे आणि रातोरात पुतळा बेटाड दिनी, अशा पद्धतीर ओनूर खुलासा व्हिडिओम कररे छ। जसो म व्हिडिओ देखो, लगेच आपणे वोतेर जे पुनामैर जे कार्यकर्ता भाई छ, खास करन आपणे गोर सेनारे जिल्हा अध्यक्ष, ओनूती आबाल थोडा वेळेपुरती हम फोने बोले आणि काही वात, काही माहिती जाणन लिदे। तो ओनूर केणो पडो की बा सेवाभायारो पुतळा लाय पुरता किंवा जनरली कुणसोई पुतळा जर आपणे लायर रियो, शक्यतो पोलीस डिपार्टमेंट दंडवणा परमिशन देईनी, वाहतुकेर एक अडचण रच, वो वात बी ओतरीज योग्य छ। आणि वो भ्यायन केरे ते की बा रातोरात पुतळा बेटाड दिने, वाजत गाजत लाते, भोग भंडारो करते, आनंदेम नाचते कूदते लाते। तो एवढी जे पुतळा पुरता परिश्रम लेरे छ आपणे गोर सेनारे जिल्हाध्यक्ष भ्या, ओनूर केणो ह्यो की हाल आपण लोकार्पण किदे कोनछा, ओर उद्घाटन बाकी छ। आणि वो उद्घाटन ऐतिहासिक, न भूतो न भविष्यति असे स्वरूपेरो करेरो ओनूर प्रयत्न चालरो छ। वो बोलता बोलता ये भी केलागे की देशेरे राष्ट्रपतीन वोरे हस्ते उद्घाटन कराणो, यही दिशाम ओनूर प्रयत्न चालरो छ। ऐतिहासिक एक खूप भव्य दिव्य स्वरूपेमई वोत उद्घाटन ह्यावाळो छ। भाईयो, मन ये व्हिडिओर माध्यमेती अतरीज विनंती करेर छ की सेवाभायार हातेम तलवार न रेणो, आशीर्वाद मुद्रारो पुतळा बेटाळणो, ये वात काही वाद घालेसारखे मोठे विषय छेचा। सेवाभाया क्रांतिकारी शूरवीर योद्धा हेतो। सेवाभायार हातेमई तलवारेवाळो पुतळा जर बेटतो ये, तो ओर विशेष आनंद री चाये। कारण का की सेवाभाया शूरवीर हेतो, ये आपणे आयवाळी जनरेशन पिढीन पुतळा देखताणी मालम पडिये आणि एक आनंद आणि अभिमान वाटिये। कारण गोरमाटी समाज लढवय्या समाज रेमेलो छ नी। अब काही लोक जको प्रचार कररे छ की सेवाभाया शूरवीर क्रांतिकारी आणि समाज सुधारक कोनी हेतो, काही महाराज हानू बोलरे छ, तो दुर्दैव छ। असो काही चुकीरो इतिहास समाजेम घालो मत। आणि पुणा नगरी मायरे जतराई आपणे समाज बांधव छ, महाराष्ट्र स्टेटेरे, तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक, देशेमेर कानाकोपरा मायरे जतराई गोर भाई येन आपणे पुणाम रच, सेवाभायारे पुतळारे संदर्भेमई कुणसोही मतभेद न रकाडता, आपसी वादविवाद न रकाडता, छोटी छोटी वाते पर एकमेकेमई लढाई घालन नाक आपणे समाजेरो नाम इतर समाजेम खराब करेपेक्षा आनंदेती आणि जल्लोषपूर्ण वातावरणेमई जेदन सेवाभायार पुतळारे उद्घाटनेर तारीख ठरिय, तो आपण सारियन आनंदेती न भूतो न भविष्यति एक ऐतिहासिक सोहळा कुसो वत साजरा घडिय, जेरी चर्चा देशेम कोनी तो जगेम हिय, अशा पद्धतीर प्रयत्न करा आणि छोटी छोटी वाते पर वाद घालेरो छोडा। जे भ्या वत मारहाण किदे छ, जे काही सोशल मीडियाम देखेनारे छ, मन वनही खास करन विनंती करेर छ की आपण अशा पद्धतीर ये विषयेन वत स्टॉप करणो, समजदारीती विषय बाजून रकाडन उद्घाटन भव्य दिव्य कुकर हिय, ये पर सारियन मळन ध्यान देणू आणि एक ऐतिहासिक जगेमई चर्चा हो असो उद्घाटन सोहळा वत कुकर संपन्न हिय, ये दिशाम प्रयत्न करणू। जय सेवालाल, जय सेवालाल।